बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आपका मेज़बान गुल हमाद फारूकी आपकी खिदमत में हाज़िर है। नाज़रीन, इस वक्त मैं ज़िला अपर चतराल के डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर बूनी में खड़ा हूँ और यहाँ पे जो आप इर्द गिर्द चहल पहल और खुशियाँ देख रहे हैं लोगों के चेहरों पर, ख़ासकर जो हमारे नन्हे नन्हे फूल है, मासूम बच्चे हैं, उनके चेहरों पर जो मुस्कुराहट है वो देखने के काबिल है। वजह क्या है कि यहाँ पे आज पहली बार हायर सेकेंडरी स्कूल का इफ्तिताह हो रहा है। चूँकि ये ज़िला हेडक्वार्टर है, यहाँ पे माजी में जब ये ज़िला नहीं बना था उस वक्त से एक डिग्री कॉलेज ख़वातीन के लिए और एक डिग्री कॉलेज लड़कों के लिए बनाया गया था, मगर उसके बाद जब से ज़िला बना है उस पर कोई इम्प्रूवमेंट नहीं हुआ और ख़ासकर इसी एरिया में कोई करीब में हायर सेकेंडरी स्कूल भी नहीं था। अगरचे सरकार की ज़िम्मेवारी बनती है, स्टेट की ज़िम्मेवारी है कि अपने शहरियों को तालीम, सेहत और जो दिगर ये बुनियादी हक़ में आते हैं और ये सरकार की और स्टेट की ज़िम्मेवारी होती है। मगर थैंक्स टू AKS कि उन्होंने पहली बार इस इलाक़े में इसकी पसमानदगी को बनज़र रखते हुए यहाँ पे हायर सेकेंडरी स्कूल के इफ्तिताह कर रहे हैं। और मैं आपको बताते चलूँ नाज़रीन कि ज़िला अपर चतराल का जो आखिरी कोना है बुरगुल, जो ताजिकिस्तान के बॉर्डर के बिल्कुल करीब पड़ता है, वहाँ पे अभी तक सरकार की तरफ से कोई स्कूल नहीं था। AKS ने अपना सेटअप स्कूल खोला था। बाद में वहाँ पे चिकार गांव में एक प्राइमरी स्कूल बना, मगर वो भी उसके बारे में बताया जाता है कि उसका मेयार कोई ख़ास नहीं है, उसमें स्टाफ भी इतना नहीं है और मतलब है कि अक्सर इलाक़ों में सरकार की तरफ से स्कूल नहीं है। मगर AKS ने यहाँ पे मुख्तलिफ़ जगहों में अपने सेटअप रखा हुए है, स्कूल खोले और आज यहाँ पे जो हायर सेकेंडरी स्कूल के इफ्तिताह हो रहे हैं उसके बारे में हम यहाँ पे मकामी लोगों से बात करेंगे, बच्चों से बात करेंगे, बच्चों से करेंगे, स्टाफ से करेंगे, उनसे पूछेंगे कि इनकी क्या तासुरात है। हमारे साथ रहिए। मेरा नाम है इकबाल है और मैं AKS बूनी में पढ़ती हूँ और मैं क्लास 6 में पढ़ती हूँ। ये हमारी खुशकिस्मती है कि हम इस स्कूल में पढ़ते हैं और ये स्कूल हमें बहुत ज़्यादा फ़ायदा दे रहा है और आगे भी देगा। और अब ये हमारी और खुशकिस्मती है कि ये स्कूल हाई सेकेंडरी में बदल गया है और आज इसका इफ्तिताह हुआ है। और AKS का काम था कि वो ये स्कूल और हमें इसकी ज़रूरत थी और उसका काम था कि वो हमें ये मुयस्सर करते और हमारा काम अब ये है कि हम पढ़े और पाकिस्तान के अच्छे यूनिवर्सिटियों में दाखिला ले। शुक्रिया। मेरा नाम जोहा नासिर है और मैं AKS स्कूल बूनी में पढ़ती हूँ और मैं क्लास 6 में हूँ और इस स्कूल में इंग्लिश बहुत अच्छी स्कूल है और यहाँ पे पढ़ाई भी बहुत अच्छी है और हमें यहाँ पे बहुत बोल्डनेस मिलती है। जब यहाँ पे प्रोग्राम होती है तो हम हिस्सा लेते तो वहाँ पे हमें बहुत बोल्डनेस हासिल होता है और इस स्कूल में हर कोई इंग्लिश में बात करता है और टीचर भी हमें यही बताते हैं कि हमें इंग्लिश में बात करनी चाहिए। जी, मैं इस स्कूल की टीचर हूँ और बतौर उर्दू लेक्चरर इस स्कूल में मैं काम कर रही हूँ। अर्सा 5 सालों से मैं AKSP का हिस्सा रही हूँ और बतौर उर्दू लेक्चरर में काम कर रही हूँ। इस स्कूल को यहीं पे इस्टेब्लिश होते हुए तकरीबन ये 1982 में यहीं पे स्कूल यहीं पे कायम हो गई थी, लेकिन बाद में इसे दर्जा देकर खान यूनिवर्सिटी के साथ, जो खान एग्ज़ामिनेशन बोर्ड के साथ ये वाबस्ता है अभी। और यहीं पे इस इलाक़े के लोगों का मेन मसला ये था कि मुझ जैसी जो भी लड़कियां हैं, कुछ हम तो बाहर जाकर पढ़ के आ रही थे, लेकिन कुछ बच्चियां ऐसी भी है जो बाहर जाने का उनका कोई ख़ास वसाइल उनके पास नहीं होता है। मसलन वो कराची में जाके इसी तरह के खान स्कूल में वो पढ़ने का उनका भी जी चाह रहा होता था, लेकिन वो वहीं जाकर नहीं पढ़ सकते थे। लेकिन अभी यहीं पे जो स्कूल यहीं पे कायम हो गई है, यहीं पे इसको पढ़ने का उनका बहुत ज़्यादा मौका मिलेगा और यहीं पे जो बच्चे यहीं पे पढ़ के जाते हैं, इनमें से तकरीबन हमारे स्कूल के तकरीबन इस साल तकरीबन 18 बच्चियाँ बतौर यहीं पे डॉक्टर सेलेक्ट हो गई है MBBS में। और आगे भी ये स्कूल जब हायर सेकेंडरी का दर्जा हासिल करेगा, इसमें भी बहुत ज़्यादा इलाक़े के मसाइल हल होंगे और बच्चियाँ जो अपने घरों के दहलीज़ में उनको एक अहम यहीं पे जो तालीम है वो उनको हासिल होगी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं आनिया फराज खान हाई स्कूल बूनी का सीनियर मोस्ट स्टूडेंट हूँ और मुझे फ़ख्र है कि आज मेरा स्कूल आगा खान हायर सेकेंडरी बूनी एक बड़ा स्कूल बन गया और
मैं कोशिश करूँगी कि मैं बड़ा होकर अपना स्कूल का नाम रोशन करूँगी और मैं एक कामयाब स्टूडेंट बनूँगी। शुक्रिया। विदाउट ब्रेक। ओके सर। मेरा नाम आनिया फराज है। मैं आखान हाई स्कूल बुनी का एक सीनियर मोस्ट स्टूडेंट हूँ और मुझे फ़ख्र है कि आज मेरा स्कूल आगा खान हायर सेकेंडरी में बदल गया और मैं कोशिश करूँगी कि मैं बड़ा होकर अपना स्कूल का नाम रोशन करूँगी और मैं मुस्तक़बिल में एक बड़ा पोजीशन में काम करूँगी इंशाल्लाह। मेरा नाम मदिहा वाली और मैं इस केस स्कूल में पढ़ती हूँ और मैं क्लास 6 में पढ़ती हूँ। मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि मुझे इस स्कूल में दाखिला मिला और ये अभी हायर सेकेंडरी में बदल रहा है और हम बड़े होकर बड़े अच्छे यूनिवर्सिटी में पढ़ेंगे। शुक्रिया। मेरा नाम नैना सुल्तान है और मैं के स्कूल क्लास 7 में पढ़ती हूँ और मैं बहुत खुशकिस्मत हूँ कि मैं इस के स्कूल में पढ़ती हूँ। आज केस के सारे बच्चे बहुत खुश हैं क्योंकि आज हम यहाँ हायर सेकेंडरी स्कूल बन रहा है और इसका इफ्तिताह है और हम सारे कुछ और हम वादा करते हैं कि हम बड़े होकर अपने स्कूल का नाम और अपने टीचर्स का नाम रोशन करेंगे। शुक्रिया। वालेकुम, मेरा नाम रुमैसा शांजी और मैं AKH स्कूल में पढ़ती हूँ। मुझे ये सुनकर बहुत ज़्यादा फ़ख्र होता है कि मैं ये स्कूल में पढ़ती हूँ और इसके टीचर और प्रिंसिपल बहुत ज़्यादा अच्छे हैं और काबिल है और ये नया स्कूल इख्तिताम करने वाला है और मैं ये सुनकर खुशी हो रही है कि मैं इसके बाद में इस स्कूल में पढ़ती हूँ। सुनने के लिए शुक्रिया। मेरा नाम अश्विना उस्मान है और मैं आगा खान स्कूल बुनी में पढ़ती हूँ। ये स्कूल बहुत अच्छा स्कूल है और इसमें हमारे लिए बहुत सारे फैसिलिटीज़ है और इसमें बहुत अच्छे टीचर्स हैं। इस स्कूल से हमें बहुत अच्छी तालीम मिलती है और हमें एक हाई सेकेंडरी स्कूल की बहुत ज़रूरत थी जो अभी यहाँ का इफ्तिताह हो चुका है और इस पे हम भरोसा करते हैं कि हम यहाँ से बहुत अच्छी तालीम हासिल करेंगे और बहुत अच्छी बड़े यूनिवर्सिटीज़ में एडमिशन लेके और कुछ बन के दिखाएंगे। शुक्रिया सर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम अलिया खुर्शीद है और मैं खान स्कूल की स्टूडेंट हूँ। मुझे फ़ख्र है कि मैं खान स्कूल की स्टूडेंट हूँ क्योंकि इसमें टीचर और स्टूडेंट बहुत ही मतलब काबिल है और हमें ये करना चाहिए कि हमेशा हमें अपने सबक पर ध्यान देना चाहिए। और मैं अभी तक यहाँ पे 27 जो लोग हैं वो डॉक्टर बने हैं इस स्कूल से निकल के और हमें भी उन्हीं की तरह हमें भी डॉक्टर बनना चाहिए। शुक्रिया। दोबारा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम अलिया खुर्शीद है। मैं क्लास 6 में पढ़ती हूँ और मुझे फ़ख्र है कि मैं खान स्कूल में पढ़ रही हूँ क्योंकि अगर हम खान स्कूल के स्टूडेंट हैं तो हमें काफ़ी वो सबक पढ़नी चाहिए और इसके टीचर और स्टूडेंट वो भी बहुत काबिल है। इसीलिए हमें बहुत तवज्जो देनी चाहिए अपने सबक पर और अभी तक इस स्कूल से निकल के 27 लोग जो है वो डॉक्टर बने हैं और हमें भी उनकी तरह डॉक्टर बनना चाहिए। मेयार का जैसे मैं आपको बता रहा था कि मुख्तलिफ इसके अनासिर हो सकते हैं जिनकी बुनियाद पे मेयार को जांचा जा सकता है। स्कूल का इंफ्रास्ट्रक्चर ये भी एक मेयार की अलामत है। स्कूल को जो रिसोर्सेज प्रोवाइड किए जाते हैं, बच्चों को जो एक्सपीरियंसेस दिए जाते हैं, लर्निंग एक्सपीरियंसेस, ये भी मेयार की एक अलामत है। लेकिन एक सबसे बड़ी चीज़ इसमें असेसमेंट बोर्ड का है। हमारे स्कूल आगा खान यूनिवर्सिटी एग्ज़ामिनेशन बोर्ड के साथ एफिलिएट होते जा रहे हैं जिसकी रिक्वायरमेंट बहुत ज़्यादा है, जिसमें बहुत ज़्यादा पढ़ना पड़ता है, बच्चों को मेहनत करनी पड़ती है और बहुत अच्छे एक्सपीरियंसेस से उनको गुजारा जाता है। इसलिए इनका एकेडमिक स्टैंडर्ड जो है वो बहुत बेहतर है, कॉन्सेप्चुअल लर्निंग पे बेस्ड है, इसमें रोट लर्निंग नहीं है। और आहिस्ता आहिस्ता तमाम स्कूलों को इस तरफ ले जाना पड़ेगा बच्चों को कि वो कॉन्सेप्चुअल लर्निंग को बुनियाद बना लें जिससे बच्चा सिर्फ इंफॉर्मेशन का रटा ना लगाए बल्कि उस कॉन्सेप्ट को समझे और उसको अप्लाई करने के काबिल हो जाए। तो ये एक बहुत बड़ी बात है इन स्कूलों में जो दूसरे बाकी सिस्टम से इसको डिफरेंट बना रहा है। ऐसे कई बच्चे हैं जो टैलेंट है मगर वो फाइनेंशियली इतने स्ट्रॉन्ग नहीं है और डिज़र्विंग करते हैं, तो ऐसे टैलेंट बच्चों के लिए आपकी स्कूल में कोई चार्वे है? क्योंकि पब्लिक की तरफ से ये है कि आपकी फीस कदर ज़्यादा है, वो अफोर्ड नहीं कर सकता, तो ऐसे डिज़र्विंग बच्चों के लिए आपके पास क्या उनकी खुशखबरी है? इन स्कूलों में अगर आप एजुकेशन की कॉस्ट को देख लें तो हमारे पास जो एजुकेशन की असल कॉस्ट है वो बहुत ज़्यादा है, लेकिन इसमें इनबिल्ट सब्सिडी मौजूद है जो हिज़ाइनस की तरफ से तमाम बच्चों को दिया जा रहा है। इनबिल्ट सब्सिडी है। अगर एक स्कूल
میں ایک بچے کے اوپر خرچ اگر 5,000 ہے تو اس میں سے آپ سمجھیے کہ 50% تقریباً ایک ان بلٹ سبسڈی ہے جس کو بتایا بھی نہیں جاتا پیرنٹس کو کہ آپ کے بچے کو یہ مل رہا ہے. ایک یہ چیز ہے. باقی اگر فرض کیجئے 2,500 روپے بچے سے لے رہے ہیں تو اس میں بھی جو ڈیزرونگ خاندان ہیں جو بچے کی تعلیم کے اخراجات کو برداشت نہیں کر سکتے اس کے لیے ایک پورا سسٹم موجود ہے فائنانشیل اسسٹنس کا, اور یہ چترال کے اندر کروڑوں روپے میں ہے. ہر سال ملینز آف روپیز اس پہ خرچ ہو رہے ہیں. اس میں فیملی کو ایسس کیا جاتا ہے ایک میکنزم کے تحت, اور یہ ڈٹرمن کیا جاتا ہے کہ واقعی اس کی ضرورت کتنی ہے. اور یہ جو فائنانشیل اسسٹنس ہے اس کا جو پیکج ہے یہ 10% سے لے کے 90% تک ہے. کوئی ایسی فیملیز ہوتی ہیں جہاں پہ کوئی آرفن بچے ہوں, مثلاً ان کا کوئی وسیلہ نہ ہو, تو 90% تک بھی ان کو رعایت دی جاتی ہے. تو یہاں پہ مین چیز اگرچہ فائنانس کی بہت ضرورت پڑتی ہے ہر ادارے کو, لیکن فائنانس کی بنیاد پہ کسی بچے کو پیچھے نہیں چھوڑا جاتا کہ آپ کے پاس فیس نہیں ہے ہم آپ کو نہیں لے سکتے, ایسا نہیں ہے. اس کے لیے کوشش کی جاتی ہے, بندوبست کیا جاتا ہے, لیکن اس کے ساتھ ساتھ پیرنٹس کی ولنگنیس جو ہے, ولنگنیس ٹو پے, وہ بہت ضروری ہے. اگر کسی کے پاس وسائل ہیں تو ان کو خوشی سے اپنے بچوں پہ خرچ کرنا چاہیے, کیونکہ تعلیم کے اوپر جو کچھ کیا جاتا ہے یہ خرچ نہیں ہے بلکہ انویسٹمنٹ ہے. تو آپ کے اسکولوں میں اس وقت کتنے بچے زیر تعلیم ہیں اوورآل؟ ہمارے اسکولوں میں یہاں پہ چترال میں ہمارے 44 اسکول ہیں, اور ان میں اس وقت 12,000 بچے اور بچیاں زیر تعلیم ہیں. اس سال تھوڑا سا اس سے تعداد بڑھ جائے گی 12,000 سے, اور ان کا تقریباً 52% بچے ہیں اور 48% بچیاں ہیں. جی ہاں. اچھا, جو نئے ہائر سیکنڈری اسکول کھل رہے ہیں آپ کی ایکسپیکٹیشن کیا ہے, اور سب کی کیا توقعات؟ ہماری توقعات مختلف لیول کی. ہمیں بچوں سے بہت بڑی توقعات ہیں کہ وہ اپنا ٹائم اور کوالٹی ٹائم اسٹڈیز کو دے دیں اور ان سے فائدہ اٹھانے کی کوشش کریں. پیرنٹس سے ہم ایکسپیکٹیشن رکھیں گے کہ وہ زیادہ سے زیادہ ان اسکولوں کو سپورٹ کریں اور ان بچوں کو سپورٹ کریں. یہ ایک چیز ہے. تیسری چیز, ہم اپنے آپ سے سسٹم سے توقع رکھیں کہ ان میں جو وسائل کی فراہمی ہے اس کو بہتر سے بہتر بنایا جائے, ان کی کوالٹی کو بڑھایا جائے. اور اوورآل جو ہماری ایکسپیکٹیشن ہے یہ جس علاقے میں بھی ہوں یہ چینج ایجنٹ ہوں گے. ان سے علاقے میں معاشی, سماجی, تعلیمی بہتری آ جائے گی, اور یہ آگے بڑھ کے یہ بچے نکل کے اپنے خاندانوں کو, اپنے علاقوں کو ترقی دیں گے. یہ ہماری اوورآل ایکسپیکٹیشن ہے. آغا خان یونیورسٹی اگرچہ ایک معیاری یونیورسٹی ہے دنیا کا نام گرامی, مگر کراچی میں ہے. تو ان لانگ ٹرم آپ لوگوں کا کوئی ایسا ہے پلان کہ جو ہائر سیکنڈری سے ایک قدم آگے جا کے ان کے لیے کوئی ایسا تعلیمی ادارے کھل جائے؟ آغا خان یونیورسٹی, آپ کی بات بالکل درست ہے, کراچی میں ہے. اس کے مختلف فیکلٹیز کام کر رہے ہیں. اس کا انشاءاللہ ہیومینٹیز کا جو فیکلٹی ہے وہ بھی کراچی میں ہی کام شروع کرے گا. لیکن ہمیں یہ سمجھنے کی ضرورت ہے کہ کوئی بھی تعلیمی ادارہ آپ کو ڈور اسٹیپ پہ نہیں ملتا. اس کے لیے تھوڑی سی محنت کرنی پڑتی ہے, پیرنٹس کو قربانی دینی پڑتی ہے, جانا پڑتا ہے. لیکن سب سے بڑی بات یہ ہوتی ہے کہ اگر بچے کسی معیاری تعلیمی درسگاہ میں چلے جاتے ہیں تو ان کی اکیڈمک لائف بن جاتی ہے اور ان کا ایک کیریئر بن جاتا ہے. اس لیے ہمارا سسٹم بھی خوش قسمت ہے کہ اس سسٹم سے پڑھے ہوئے بچے پچھلے 2-3 سالوں سے آغا خان یونیورسٹی کا جو میڈیکل کالج ہے انٹرنیشنل سٹینڈرڈ کا, اور اس میں کوئی کوٹا نہیں ہے, کچھ بھی نہیں ہے چترال کے لیے. اس سال بھی 4 بچیاں یہاں سے جا کے آغا خان یونیورسٹی میڈیکل کالج میں داخلہ لے چکی ہیں اس سال بھی. اس کا مطلب یہ ہے کہ چترال میں بچوں میں بہت پوٹینشیل موجود ہے. ان کو فیسلٹیز دینے کی ضرورت ہے اور ان کو اچھے اداروں تک پہنچانے کے لیے کام کرنے کی ضرورت ہے. جب ان اداروں سے بچے پڑھیں گے تو انشاءاللہ یہ پاکستان کی بہت اچھی یونیورسٹیز میں اور دنیا کی اچھی یونیورسٹیز تک پہنچ کے اپنا تعلیم جاری رکھ سکیں گے. چترال میں بہت پوٹینشیل ہے, بہت ٹیلنٹڈ بچے ہیں. ان کو سپورٹ کی ضرورت ہے. ان کو اس کے بعد یہ پہنچ سکتے ہیں, یہ آغا خان یونیورسٹی بھی پہنچ سکتے ہیں, یہ غلام اسحاق خان انسٹیٹیوٹ پہنچ سکتے ہیں, نسٹ جا سکتے ہیں, لمس میں بہت بچے ہمارے جا رہے ہیں, IBA میں جو بھی کراچی میں ہے, انسٹیٹیوٹ آف بزنس ایڈمنسٹریشن مشہور ادارہ ہے پاکستان کا, وہاں پہ بچے جا رہے ہیں. تو جب بچے اپنی قابلیت ثابت کریں تو ان کے لیے کہیں پہنچنا مسئلہ نہیں رہتا.
لیکن ایک جو فائدہ ہوگا لوکل ہائر سیکنڈری سکولز کا، یہ ان آغا خان ہائر سیکنڈری سکولز کا، یہ مختلف علاقوں میں ہیں اور یہیں پہ 12ویں جماعت پاس کرنے تک بچے اپنے والدین کے ساتھ رہیں گے، ان کے اخراجات بھی اس لحاظ سے کم ہوں گے، اور سماجی لحاظ سے بھی بچے جب پیرنٹس کے پاس رہیں گے تو یہ ہمارے لیے بھی خوشی کی بات ہوگی۔ اس کے بعد کافی بچے بہتر ہوتے ہیں، ایف ایس سی کے بعد، ایف اے کرنے کے بعد پھر وہ مختلف یونیورسٹیز میں چلے جائیں گے۔ آخر میں آپ پیرنٹس اور بچوں کے نام پہ کیا پیغام دینا چاہیں گے؟ میرا پیغام سب کے لیے یہی ہوگا کہ ہمارا مستقبل، چترال کا مستقبل، پاکستان کا مستقبل معیاری تعلیم میں ہے، اور تعلیم وہ حاصل کریں ہمارے بچے جو بامقصد ہو، جس سے ان کی اپنی زندگی بہتر ہو، ان کے خاندانوں کی زندگی بہتر ہو، اور اوورال پاکستان بہتر ہو جائے، اور پاکستان ایک وائبرنٹ ملک ہے اور رہے۔ تو یہ ہماری ہے، اس لیے ہمیں دل کھول کے اپنے بچوں کی تعلیم پہ خرچ کرنا چاہیے اور ان سے بہتر مواقع دینے چاہیے۔ یہ ہماری یہ ایک ہیومن انویسٹمنٹ بھی ہے۔ بالکل، میں نے پہلے بھی کہا کہ یہ ایک انویسٹمنٹ ہے، یہ خرچ نہیں ہے، یہ انویسٹمنٹ ہے۔ تو تھینک یو سر، بہت شکریہ۔ جی ناظرین، آپ نے بچوں اور بچوں کی تاثرات سنی، بہت خوش ہے چونکہ بونی میں پہلی بار ہائر سیکنڈری اسکول کا افتتاح ہو رہا ہے گراؤنڈ بریکنگ کا، اور یہاں پہ ان کا جب افتتاح کیا تو بچوں میں ایک خوشی کی لہر دوڑ گئی۔ بچوں کے علاوہ جو ان کے والدین ہیں وہ بھی بہت خوش ہیں، کیونکہ علم روشنی ہے، علم طاقت ہے، علم نور ہے۔ جہاں پہ علم آتا ہے، نور آتا ہے، روشنی آتی ہے، وہاں پہ خوشی آتی ہے۔ ناظرین، دنیا میں کئی ایسے ممالک ہیں کہ ان کے پاس قدرتی وسائل بالکل نہ ہونے کے برابر ہے، مگر اس کے باوجود بھی وہ ترقی یافتہ ممالک میں شمار ہے۔ وجہ کیا ہے؟ ان کے پاس نہ عالم ہے، تعلیم ہے، علم ہے، نالج ہے، سائنس انہوں نے سیکھا، اور جو آئی ٹی سیکھا، تو علم کے ذریعے لوگ ترقی کرتے ہیں۔ کئی ممالک ایسے ہیں، کئی قومیں ہیں جن کے پاس کچھ بھی مطلب کہ وہ نہیں ہے قدرتی وسائل میں سے، مگر انہوں نے تعلیم حاصل کیا، چاند پہ پہنچ گئے۔ تو یہ جو درسگاہ کا جو افتتاح ہوا، جس کا گراؤنڈ بریکنگ سرمنی ہو گئی، امید ہے کہ یہ بھی اس علاقے کی ترقی کا ایک پہلا زینہ سمجھ کر اس سے آگے جو لوگ تعلیم حاصل کریں گے وہ بڑے بڑے پوسٹوں پہ جائیں گے، اعلیٰ پوسٹوں پہ تعینات ہوں گے، ڈاکٹر بنیں گے، سائنسدان بنیں گے، انجینئر بنیں گے، چاند پہ پہنچیں گے، مطلب ہے کہ ایک انقلاب لائیں گے، اور اسی سے اس علاقے کی نہ صرف جہالت بلکہ غربت کا بھی خاتمہ ہوگا۔ امید ہے کہ یہاں کے جو مقامی لوگ ہیں وہ بھی اسی سے استفادہ کریں گے، اپنے بچوں اور بچوں کو خاص کر تعلیم کے لیے بھیجیں گے، کیونکہ اگر ایک بچی تعلیم یافتہ ہوتی ہے تو اس کا مطلب ہے کہ آگے بڑھ کر اس نے ماں بننی ہے، اور جب ماں تعلیم یافتہ ہو تو پورا گھر کا ماحول تعلیم یافتہ بن جاتے ہیں۔ آپ کا میزبان گل احمد فاروقی آپ سے اجازت چاہتے ہیں، اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔